जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। गुड मॉर्निंग। तो हमन सुबह सुबह तैयार होके कहाँ जाथन? छट्ठी में जाथन। हाँ, बाबू के नानी घर जाथन। बाबू के आज छट्ठी के नेंग करत हे, तो सबो झन जाथन संगवारी हो। अउ देखो, मोर सासू माँ बदल गे हवय, है ना, नया सासू माँ लाए, तो आज ओकरे साथ जाथन। अउ देवर बाबू भी है साथ में। जय जोहार बोला संगवारी मन ला। जय जोहार संगवारी मन। तो दे सबो झन जाथन संगवारी हो। तो चलो चलथन, तैयार वैयार होके एकदम सुबह सुबह निकलत हन। गला थोड़ा सा खराब हो गया आवाज में, आप मन गौर मत करू, काबर कि सर्दी खांसी के सीजन चलत अभी, सब्बो झन ला सर्दी खांसी हो गई। तो मजाक करत हूँ संगवारी हो, मोर बड़ी सास हरे, मम्मी के बहिनी बड़े वाले, अउ बड़ी मम्मी के बेटा हरे, मतलब मोर देवर बिट्टू। सामने में बैठे असली सासू माँ, ये देखो। ऐसे कैसे बदल रही मोर रात ले का? अभी मैं जिंदा हूँ, मोर रात ले नहीं पता मोर बहू। अरे, हस्बैंड की ड्राइव करत। अब चलो चलथन, 1 घंटा पहुंच जबो। तो संगवारी हो, आ गई हूँ मैं अपन मायके। और देखो तैयारी चलत हे बाबू के, डेकोरेशन करत हन बाबू के लिए। यहाँ पे सिलाही बाबू है। और यहाँ पे बाबू भी सजावत हे। बाबू, बेटू, अरे देख रहा है, देखो देखो, मेरे को देखो। तैयार किया बाबू को। देखो देखो देखो, तू ही तैयार करबे अपन सकल ला देखे। हाँ, लइका ल पायल तो आवे नहीं है, तैयार करबे ते। चल दिखा। बुआ मन के अब्बड़ काम रहिथे संगवारी हो। कहाँ काम रही? आज बुआ बने तब पता चली। अच्छा, तो फोकट में सुवासिन के पैसा पा जाथे बुआ मन। बता बाबू, कौन तैयार किया? फूफा जी को बताओ। बुआ तैयार करी है ना, बताओ। उंगली का इशारा करके दिखाओ, आप तो बोल नहीं सकते। चलो बोलो। टेंशन में आगे लइका मोर बुआ ल कहा था। इधर देखो, मेरी तरफ देखो, आंखें खोलो, एक बार आंखें खोलो बेटा। ये, ये। वेलकम बाबू। चल, उधर रख दे का मम्मी ने। साले, ऊपर ऊपर है करते हैं। ये बाबू अपने बेड में आ गया। ये तो खाली सोइच बुता, थोड़ा देखथे तन सोइच बुता। उठ ना यार बाबू, अरे उठ ना बाबा, उठ जा। ए, खुदे लइका, एक लइका हो गया। दे दे बाबू। संगवारी हो, छट्ठी के नेंग करत हे, त जागृति ह अभी आज चावल खात, पहली बार खात हस ना? कैसे लगत आज भात खाय ल मिलही त? याद आवत रहिस का भात के? मुनगा बड़ी रोटी खा के रह जाथस तेकर सेती। तो संगवारी हो, फाइनली छट्ठी के नेंग, मतलब यहाँ आगे हंव मायके, अभी छट्ठी के नेंग करत हे, है ना, जागृति ल खाना वाना दे दे हे। अउ बाबू ल भी मैं रेडी कर दे, चलो दिखात हंव आप मन ला, बाकी सब फैमिली वाले मन से भी मिलवात हंव, अउ ब्लॉग में बने रहू। जल्दी से खाना खाना सीख जा सीधा। तोर ममा है। मोर नाम लेबे तुरंत उठही। फूफा आएगा एक बार। थोड़ थोड़ डालबे भाई, ठंड लगे है। लइका जरा जाही। पी ले ना, मतलब थोड़ा डाल के। नीचे से पीबे। हाँ, ऐसे। डालत जा, जल डालत जा। बस। ले चल। हाँ, ठीक। नीचे, नीचे में ना, हाथ, हाथ, हाथ डाल। अब लोटा से जल डाल। ना, नीचे में ना, नीचे में। हाँ। हाँ, अब डाल। अब पी। बस, अब पी ले। चल। ऐसे। अब पी ले। गिफ्ट बाबू ला निकाल देना। वन पॉइंट में करना बेटा, वन पॉइंट। चल जा, जा अपना गिफ्ट दे जा। उधर से आ, उधर से मामी की तरफ से। जा गिफ्ट दे। चल आरती कर। चल ठीक, फूल उसको चढ़ा दे। मत लगा बेटा, छोटा बेबी है ना। ले चल। हाँ ले चल, लगा दे, माथे में लगा दे। चल टीके के ऊपर ही लगाना, जहाँ लगा वहाँ पे बस। हाँ। फूल चढ़ा दे। चॉकलेट पकड़ा दे। चल, चॉकलेट दे दे। अभी खाना तो नहीं है करके बोले भैया। वापस मेरे को मिलना चाहिए बोल रही। दे दे, वापस तेरे को ही देगा वो। ब्याज तो ही देना भैया। उसको दिखा बाबू, अब वो पेपर को दिखा। हाँ देखो, उसको दिखा ना। बाबू, दीदी का गिफ्ट देखो बाबू। ऐसे थे, हम लोग को पकड़ा, ऐसे उधर कर आप। अपना फोटो देख, आपका फोटो देख लो। चलो, ये दीदी अपने हाथ से बनाई है। वो हाथ से मैं पकड़ा ना बाबू। ये अपन हाथ से बनाए हैं। पकड़ बाबू तू भी। अपने भाई के लिए गिफ्ट बनाई है बाबा। तू भी पकड़ ना। मामी को दे। क्या लिखे, मामी आप मम्मी बन गए हो, मामा आप पापा बन गए हो। वाह, वाह। हाँ, वो समझ गया, ये नहीं है मैं। बाबू, एंड में लास्ट, लास्ट हो गया। बधाई हो, मम्मी पापा बन गए। बधाई हो। मैं तो पकड़ा दी। ले लो, ले लो। ये बब्बू तेरे लिए। पकड़ो, पकड़ो। स्पेशल कपड़ा। हाँ, कहाँ? हाँ, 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 बच्चा। स्पेशल है भाई, लेकिन एक महीने बाद पहनना, ठीक है? चल बाबू, बुआ को आशीर्वाद दे हो। हाँ बेटा। हाँ, ले ना वो। दूध के इंतजाम करे करके। पकड़ो, पकड़ो, पकड़ो। मौसी डिब्बा पानी। खोल के खोल के दिखाओ बेटा। चल, हो गए, ठीक। हम दादी की दादी हो गए। उतना भी अपन वाले कपड़ा में। हाँ, ओला धरा दादी, ओला। ओला धरा दादी, चाची ला है। हाँ, दो रोयल डाली। निकल गया। बाय। यहाँ की फोटो। दांत दिखना चाहिए ना सबके। तो क्या बोलती है बरहापुर की पब्लिक? कुछ नहीं। काबर मतलब आज नहीं आता, काबर। वेलकम बाबू। अरे, बाबू तो दीदी बन गई। कैसा लग रहा है बाबू को दीदी बन के? कैसा लग रहा है बाबू? बाबू, अच्छा लग रहा है? हाँ, रो नहीं रहा है वो। वो दीदी के पास आया हूँ करके ना मस्ती कर। अरे, आँख खोल के देख रहा है। ए दे, ए दे दादी हरे, आप मन नहीं जानत हो संगवारी हो, बता देथन, ले बता तहीं अपन। हमार बेटी। हाँ, मैं ही बड़े करे हूँ कि ना? मैं बड़े करे हूँ। मैं ही सेके हूँ तब बाढ़ी। ए दादी हरे संगवारी हो, मालिश वालिश करे बर आथे दादी। हाँ। हाँ, पूरा गांव में, मतलब बरहापुर में ना दादी ही आथे। अउ कई झन हे, लेकिन अलग अलग सबके बंधे हुए हे। तो नाम ला बता, चल। ले नाम ला बता ना। भूख मरत हस, नहीं खाए नहीं दे। हाँ, नहीं मरत हस, हम काट रहे हैं ना। हमार भतीजा छट्ठी मान त काबर भूख मरबो। रोवत हे बाबू, रोवत हे। संगवारी हो, ये देखो मोर क्यूट से बाबू। बाबू, हेलो गाइस बोलो बेटा, बोल दे। हेलो गाइस, बुआ के चैनल में आपका स्वागत है। हेलो। तो संगवारी हो, ये देखो मोर क्यूट से बाबू अभी ताय ताय कराने वाला है ना बाबू, है ना बेटू? चल। तो संगवारी हो, छट्ठी के कार्यक्रम हो गे। अब थोड़ा देर में हमन भी घर निकलने वाला हन। अउ ना रात होवत ले मोर गला पूरा बैठ जाही तइसे लगत हे अभी। अउ बहुत ज्यादा क्राउड हे जगह, तो सुनाई भी नहीं देत होही आप मन ला, है ना? तो बोले के मतलब ही का है? ते बोलबे कि हाँ, हाँ, कर फिर। अउ ज्यादा आवाज ज्यादा नहीं निकले। तो कैसे लगा फूफा बन गइस तो? बढ़िया लगा जी, मजा आवा। सबले ज्यादा खुश कोन हे? मैं हूँ। सबले ज्यादा खुश मैं हूँ। मैं भी खुश तो भाई, बुआ बन गया। खाय ल मिला थे, काबर खुश नहीं रहिबो गा? खाय पिए ल मिला त कार खुश नहीं रहिबो? दमाद लोग का चाहिए। संगवारी हो, अब हमन घर जात हन। ए दऊ सब झन से मिल लव, चाचा हरे मोर अउ बड़े पापा। अउ ए दे पापा, हाँ? हाँ? हाँ, आओ। चलो जात हन। का होगे, कैसे करथा तुमन? हाँ, बाबू सोए हे, बाबू सोया है। बाय बेटू। सो गई। सो गए बाबू, हाँ। ये दे, पापा। मोर बहिनी मन जल्दी जाथे संगवारी हो। बहिनी मन के काम नहीं है ना, अब हो गे छट्ठी के नेंग। अउ आबो ना बाबू। चलो, जाथन। चल। चलो, सबो झन अमराए बर। ए, काकर मोबाइल? नहीं जानो काकर। निशा कोई, निशा। निशा मोर मोबाइल से। चल, ले, पकड़ ना क्या? बेमेतरा आए लगे निशा रे। का है भैया? ले जानो, काय नो, ले ना। ओ, नहीं, हमर बाबू के कपड़ा उपड़ा है। मैं लाए हैं बाबू के कपड़ा। हमारा का तुम ससुराल के माल का खाते? ओ, बाबू के कपड़ा उपड़ा है। चलो। चलो, बाय बाय। सैंडल पहनो। बाय। बाय। बाबू, बाय। सब झन ला बाय। चल। चलाओ। चल, जाथन। ध्यान रख दे अपन। हाँ। ले मत निकल बाहर, मत निकल। चलो, जाथन संगवारी हो। जय जोहार संगवारी हो। एक झन बेटी दमांद तेन अइसने करथे, खाथे पीथे चल देथे, अउ माँ छोड़ के अकेला। एती बुता ल कोन कमाही? अपन अपन घर ला देखे लगथे संगवारी हो, है ना? नाती आहे, भतीजा आहे, तभो नहीं रुकय। हम भतीजा थोड़ा बाढ़ ली ना, तब आहूँ अउ मिले बर भतीजा से। मोर भी तबीयत ठीक नहीं, गला खराब होथे, बाबू ल भी सर्दी खांसी है, त जात हूँ अभी। आहूँ बाद में भतीजा से। कामचोर बेटी है कि नहीं कहाथे, हैं? एला दमांद बने काम करथे, दमांद ला रख ले। दमांद ला तो रह जा, किसी के हाथ में का करो? समधी नो, दमांद ला रख ले। मेरे पापा जी थे। तो काबर अलग अलग है? तो ठीक है संगवारी हो, चलो चलथन। हो गे? बाबू, एक हो गे? दोस्त है। हैं? अउ कुछ बोल दे। ये दे। रोवासी लगा थे, जात होता। रो ले ले। अबे मेरी आवाज रुमाल दे दे भैया। चलो जाथन संगवारी हो। नहीं। बाय बाय करो, चलो। बाय। बाय बाय। बाबू, बाय करो। किसी ने की? बाय करना कि तो कैसे करता थे? बाय बाय। जावन कि नहीं जावन? पापा कुछ नहीं कहा है। वो रुक भी नहीं कहा है ना, जा भी नहीं कहा है, कुछ नहीं कहा है। हाँ। ए रे बाबू, बाबू मैं रुक रही हूँ।